ॐ उपनेतु मङ्गलं वः सकलजगन्मङ्गलालय श्रीमान् दिनकरकिरणनिबोधितनव नलिनदलनिवेक्षणः कृष्णः काले वर्षतु पर्जन्यः पृथिवी सस्यशालिनी देशोऽयं क्षोभरहितो ब्राह्मणाः सन्तु निर्भयाः अपत्रः पुत्रिणः सन्तु पुत्रिणः सन्तु पौत्रिणः निर्धनाः सदनाः सन्तु जीवन्तु शतं तत्रैव गङ्गा यमुना च तत्र गोदावरी सिन्धु सरस्वती च तीर्थानि सर्वाणि वसन्ति तत्र यत्र चित्तोद्धारकथा प्रसङ्गं या कुन्देन्दुतसारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणा वरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्मादशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता क्षमां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहां कायेन वाचा मनुष्येन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयेतद् हे नाथ यो भाग्य मम उदावस ये जन्म मा वा परजन्म मावस्यं भक्तादिमाये कवैरदाच गर्छुमस्येवा पदकै छास गर्छुमस्येवा पदकै छास श्री सुस्तानि परमेश्वर्यै नमः।